पशुपतये च स्वाहा नमो नीलग्रीवासितकण्ठाय च स्वाहा नमः कपर्दिने च व्युक्तकेशाय च स्वाहा नमः सहस्राक्षाय शतधन्वने च स्वाहा नमो गिरिशाय विष्टाय च स्वाहा नमो मीढुष्टमाय च सुमते च स्वाहा नमो ह्रस्वाय च वामनाय च स्वाहा नमो बृहते च वर्षीयसे च स्वाहा नमो वृद्धाय समृद्धने च स्वाहा नमो अग्र्याय च प्रथमाय च स्वाहा नमः आशवे च आजिराय च स्वाहा नमः शीघ्रियाय च शीभ्याय च स्वाहा नमः ऊर्म्याय च वसन्याय च स्वाहा नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च स्वाहा नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च स्वाहा नमः पूर्वजाय च परजाय च स्वाहा नमो मध्यमाय च अपगल्भाय च स्वाहा नमो जघन्याय च बुद्ध्याय च स्वाहा नमः सोभ्याय च प्रतिसर्याय च स्वाहा नमो याम्याय च क्षेम्याय च स्वाहा नमो उर्वर्याय च खल्याय च स्वाहा नमः श्लोक्याय च अवसान्याय च स्वाहा नमो वन्याय च कक्ष्याय च स्वाहा नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च स्वाहा नमः आशुषेनाय च आशुरधाय च स्वाहा नमः